बाबू, नू तो बता दो, क्यां खातर इकट्ठे कर लिए सारे? अर बेबे, तू भी बिना बताए आ गई, के बात होगी इसी? तो और के करती मैं? जब मन्नै बाबू तै कही कि मैं उस छोरे तै प्यार करूं और मन्नै ब्याह करणा है, बाबू ठै नाट गया। और आज यो के करण लाग रहा है उघाड़पणा? कपड़े देखिए इसके, इब यो लव मैरिज करके लिया है छोरी नै, बाबू नै एक बार नहीं नाटी। ए नाटे क्यों बेबे, ये तो वे लीमिंग लामिंग बेरा ना किसके कह्या करै, वे कागज बनवा रखे उनने। अच्छा, बिना फेरे के हम तेरे? वाह भाई, बहुत बढ़िया काम करण लाग रहा है। क्यों, गलत क्या है इसमें? तो सही भी के है, किसे छोरी नै भजा ल्याए, सही है? हम एक दूसरे तै प्यार करां हां, अर प्यार करणा के गुनाह है? ना ना, गुनाह तो मन्नै करया था, तन्नै तो प्यार करया है, जब तो तू खड़्या पाट्या था। हाँ तो पाट के क्यों ना पड़ूंगा, घर की इज्जत जावै थी। क्यों, या किसे घर की इज्जत कोन्या के? घणी जबान लड़ाण लागी छोरी तू आजकल। हाँ तो मार दे थप्पड़, इब भी चुप करा दे। घर में तेरी तो चालती आई सदा। बाबू, राख ले इसनै, ना मैं इसका टेटुआ दबा दूंगा। बाबू के करेगा? गलत खुद भी कर रहा है, ठीक है, भजा ल्याया इसनै, और सबतै बड़ी गलती नू कर दी, लिव इन में लियाया। बोलता क्यों ना बाबू, चुप क्यों खड़्या है? जब तो सारे मेरे सर पर चढ़ गए थे। मुंह पर टेप लाग रही है, इब वा पगड़ी कड़ै गई, वा इज्जत कड़ै गई, अर पंचायत ना बैठेगी के इब? सुणै सै, सुणगी तन्नै, हैं? अरे इब भी लाग रहा है टटाण, शर्म इब भी नहीं आंख्यां के मां, हैं? देखिए यो के, हैं? यो ससुरे के स्यामी आण का भेष में सही इसका। बाबू, या तो ठीक सै, सारा रोळा इस गुंजन की वजह तै हो रहा है। अच्छा, तेरी वजह तै ना हो रहा? अरे बेशरम आदमी, सब गलत सैं घर में, एक तू ठीक सै। हाँ बाबू, ठीक तो सै, इसकी कमाई तै घर ना चल रहा है यो, इसकी तो सुणनी पड़ेगी। अर नू कह्या करै, दूध देण आली गाय की तो लात भी खाणी पड़ेगी। आए, एक घर चाल रहा सै तो यो इज्जत नै दाव पै लावैगा म्हारी नै। ऐसे मत बोलो आप, मैं अपनी मर्जी से आई हूँ। फिर मर्जी तै आ रही है तो कोई जंग जीत कै ना आ री जो स्यामी बोलेगी बाबू के। अरे तुम सारे के सारे मेरे सिर पे क्यों चढ़ रहे हो? मेरे मम्मी पापा एग्री हैं इस शादी से, you understand? भाई के ऊपर कलेश करण की जरूरत कोनी, ब्याह ल्याया नै, इन्हें बस लेण दो, इनकी आरती लेगी, थाली लेगी, आरती कर दे। हाँ तो ठीक सै श्याणा, फिर अपणी गुंजन के गलत कहण लाग रही है? या भी तो ठीक कह है, फैसला बाबू का हाथ में है। फैसला ही बाबू इन्हें पीड़ेगा, कर लिया ब्याह, घरां बस्या अर देश करण लाग रहा है। नई जनरेशन नै बेरा है सब क्यां बातां का। अरे ओ नई जनरेशन, डट जा, नई जनरेशन। अर तू सुण ले छोरी, घणी चौधरण मत बणै। अगर कोई गू खा के आ गया, तू गैल खागी, हैं? जान तै मार दूंगा आज पाछै यो जिक्र कर दिया तै। चुपचाप खू जा आड़े तै, शक्ल मत दिखा दिए अपणी, लिकड़ जा हॉस्टल में अपणे में। थमनै सारा बेरा वा कितनी छोयली है, क्यां खातर ये शब्द बोलो थे बाबू? छोयली है, 6 महीना में एक बार घर ना आवैगी, उसे दिन लड़ाई मचेगी घर में। रुक जा तू, छो छो में अगली किमे कर लेगी फेर? कोनी मरै इस राम तै वा। तू जाके मर जा। अरे ओ, एक चौधरी, मिनट। मंदी आवाज में बोल ले। हेलो। थोड़ी आवाज मंदी। अरे देखे बोड़िया, बात सुण। सब गेली आंदी सींगां माटी ठा दी। आराम तै अपणे कमरे में चले जाओ। चलो। कलेश मचा रख्या है। अर ताम भी किमे गोबर बारी का काम कर लो। हमने तो यो काम में ही करे रहे हैं, हम के घर के काम में बोलां हां? बाबू की चालै अर आज बेरा चालगा कितनी चालै, अर जो अपणा बाळकां खातर कोनी बोल सकै, के बडेरां की इज्जत कर ल्यां। आ जाए। छुटवा दो छोटड़ा नै। ना, इन्हें के छुटवा द्यां? किमे है ना, कर दिया वो कर दिया, बाळक कर दिया गलती, बड्डे माफी करण के हो सैं। अरे, ये माफ करण के काम करें सैं? ये कर दिया बाबू। देख्या तन्नै हाल, हैं? कि ये ना बोलण देती, सारे कुणबे नै मुंह में घालण हो रही। वा गलती तेरी औलाद की सै, उसकी कोनी। पाड़नी कुत्ती लेण तै पहले देखणी थी यार, नस्ल की सै अक ना है। मन्नै तो अपणे पै शक होण लाग गया कि यो हमारी नस्ल का सै अक ना सै। वो तो बाबू तन्नै बेरा। के करण लाग लिया? किमे ना, नींबू पाणी बणाऊंगी। तू टेंशन ना लिया कर क्यां की भी, मैं हूं ना। हो तो सही, देखियो, आज ये मेरा पहला दिन था, कितनी जात तारी है इनने मेरी। तन्नै बेरा, घर आली बात की ना 1% भी टेंशन नहीं लेगी, सारा घर का खर्चा मैं चलाऊं हूँ। फिर भी देख ली इज्जत किसी है, क्यूकर भौं भौं करें थे। मैं ही पागल थी जो आपके प्यार में इतनी अंधी हो गई थी कि मैं ना देख्या मन्नै तो। अरे तो इसमें मेरी के गलती है यार? 100 कुत्ते भौंकें, भौंकी जाण दे, जी से ले कच्चे घाट। देख ले, मैं तो इनके खातर इतना सोचूं हूँ कि मैं आंते के साथ नींबू पाणी बणाण लागी। माँ सारे गुस्से में हैं, चल ठंडा ठंडा पाणी पी लेंगे। बणा रखा है नींबू पाणी, आज के बाद में इन खातर किमे नहीं बणा देगी। अपणा नहा धोगी, आराम तै रूम पर होगी, ठीक सै? ठीक सै। फेर ये और किमे बना दूँ? तन्नै सिर्फ बढ़िया खाणा पीणा है और बढ़िया ओढ़णा पहरणा है। 1% भी किसे की भड़क नहीं लेणी है, ठीक सै? ठीक सै। मैं बाहर ती जा आऊँ, इतणै तू काम कर। सारे काम नै वार हो गया आज इसा घर में। आए दिव्या। हाँ। आइए एक बार। आई, राम जाणे के घर कै नजर लाग गई। इसा सुथरा परिवार चाल्या करदा, पर जब माँ होंदी ना तो सब किमे संभाल लेंदी। एक तो घर की बड़ी मैं होगी, ऊपर तो कोई सुणदा नी। किसनै राम कहाणी गा दूं? आज वा चाची बूझै थी, के तो जवाब दूं अर के ना, टेंशन रहण लाग गई, ना टूक नीचे जाता। आई है। हाय माँ, म्हारी तो इस घर में एक भी ना चलै। हाँ। नौकरां की तरियां तो इनका काम करते रहवां, फिर भी फूहड़ खुआवां हां। कर गई थी मैं थोड़ी देर पीछे, फेर चून मिला दी, के कहती? ले एक बार मेरी माँ का फोन है, बात कर ले। राम राम चाची। हाँ, हम तो ठीक सां सारे। अच्छा, बता दी के? तो बेरा चाची के करां, सच्ची म्हारा तो जी गेड़ी मारै है। क्यां तै हो जावां, सही कहो है, मजबूरी है म्हारी तो। इसा आला पढ़ाई करण लाग रह्या अर मेरा का थमनै सारा बेरा किसा के कमावै है। थोड़ी बहुत खेती बाड़ी कर ली तो कर ली, बाबू कै तो आप पायां में दर्द रह है। हम वो काम है, कितना काम ना करै वे। बेरा ना क्यां खातर लिया है, और मन्नै तो तेज भी घणी लागै। ऊपर तै शहर की सै, हम वो कड़ै सुथरी सै चाची, गुस्से से तो दांत ले रही है, है ना? शकल की ना सूरत की और बात घणी। पर न्यू कह्या करै के तो लुगाई वा रूप की रोवै, कर्म की खावै, वा वाली कहाणी हो रही है। और सब तै जुबान लड़ावै। जुबान का के? अगली का लोग कमावै चाची। ना दुख तो हम, अरे दुख तो हमारे में हो गया, गई वा गुंजन, कह तो दी बाबू नै, बताऊं न्यू बेरा हमनै, वा छोरी अड़ियल है, उस तै अगर जे एक बार न्यू कह दें, तन्नै रोटी कोनी खाणी, 3-3 दिन हो जाओ, रोटी कोनी खावै। शुगर, थायराइड बीमारी हो रही उसकै, और वा तो जिद की इतनी अड़ियल सैगी। एक बार न्यू ही कह दी थी उसनै बाबू नै मजाक मजाक में, 3 दिन ताईं रोटी कोनी खाई। म्हारा जी जाणै क्यूकर मनाई है वा, बिन माँ की बेटी सै, कह भी कोनी सकदे किमे। क्यूकर कह दां चाची, बाबू नै तो कह दी, लिकड़ जा मेरी आंखां के सामणे तै दीख ना जाइए। और पक्का ना गांठ बांध लेगी इस बात की। और माँ का होणा ना होणा के होवै है। कोई बात ना, वो देख। मेरे तै बूझ के देख, छोटी सी नै छोड़ के चली गई थी मेरी माँ, मैं क्यूकर रहूं? हर गरीब घर का माणस तो हर बात तै दबे है। जी काचा ना करै, माँ का भी हो जाएगा। हेलो माँ, थोड़ी देर पाछै फोन करूँ हूँ, दिव्या रोण लागी। के करां माँ, काम ही इसे हो रहे हैं। ठीक है, पाछै फोन करूँ मैं, संभाल लियो नै एक बार। किसनै कह दां अर किसनै ना, घर के सारे काम करणा, ऊपर तै यो हाल होण लाग रह्या। तू रोवै क्यों फिर? रोणा तै के सब किमे ठीक हो जाएगा? ये कुछ ठीक ना होवै। मन्नै चिंता तो उसकी खावै रै, वा ब्याह कर देंदी के जोर आवै था। ये भी तो एक कागज बणवा के घणे दिन तो पड़े थे। और गुंजन नै तो आए के सारी बता दी घर नै। बाबू न्यू न्यू बात सै, इसनै तो सब किमे कर लिया जद घर नै लेके आया है। अरे जाके देखै अगले नै, देखभाल करै, किमे कमी बेशी तो बतावै भाई, छोरे में या कमी है। कोई बात ना दीदी। हाँ चाची, राम राम। राम राम बेबे। आए दिव्या? हाँ। मैं तो जामण लेण आई हूँ। हाँ, फिर जामण थम भी लो और दूध। ए बेबे, तेरा चाचा सारी पी गया, छोड़ी कोनी आज। ठीक सै, धरी सै, घर कानी जाऊंगी जब घाल दूंगी। ठीक सै तो। ए जामण धरी सै, सही कहवै है। आए, वो तो फिर मन्नै उसकै निकाल दी थी दूसरी काकी कै। तेरा जेठ खातर धरी राखी तो न्यू कै न्यू धरी है। अच्छा, अच्छा। ठीक सै तो बेबे, मैं लिकड़े तोड़ ल्याऊं सूं और आंधी लेके जाऊंगी। ठीक है चाची। देखे चाची, कोई दूसरो तो न्यू कह दे, सुख सै जब फूल रही है, सुख कोन्या इसनै, इसनै भी बेटी का दुख खावै है। दुख तो सै बेबे, पर बाहर आळा तै किस तै बताऊं? भीतर में दुख दबा के राखणा पड़ै है। और कितनी सोचां चाचा के बारे में, और वो चाचा इसा कुटाड़ सै, दिन रात ठाया लटका दे, न्यू दिया दो उठती कै, दो सोती कै, कितना मारै रै वो। बेबे, भगवान नै लुगाई की जात ए इसी बणा दी, के कर सकां हां? पर अगली लावणी डींगणी करके अपणा गुजारा कर रही है, अपणा के करै? आपां तो वो भी नहीं कर सकते। छोड़ तू इन बातां ने, सारा दिन की टेंशन सै। जा, 4 बज गए, उनके चाय का टेम हो रहा, तू चाय बना दे और मैं दूध काढ़ के ल्याऊँ हूँ। के जा बेबे, तू मन्ने नू बता, उनकी भी चाय बनानी है के? तू बाबू ने पकड़ा दिए, तेरे जेठ ने पकड़ा दिए। हाँ, हाँ, ठूस ले, ठूस ले, चढ़ा ले इन्हें नर में। नू है, कमाणा तो पड़ता नी, खाण खाण की, ठोकण ठोकण की आदत हो रही सै। कमावैगा छोरा, कमावैगा, सारा परिवार कुत्ते की तरियां बैठ के खा है। ए, न्यू बता दे, वो छोरा भी तो मेरा ए सै, छोरा किते तो और तै आया था। फिर उसने गैल ना बांधे राख, छोड़ दे मन्ने किंघे ने भी, आपां ना जावैगा वो किते। ना बहू, तू तो घणा माड़ा काम कर रही सै। हाँ, मैं माड़ा माड़ा करूँ, थम तो किमे कहते ना मेरे ते। के कह दिया हमने तेरे ते? कसर भी के छोड़ राखी सै? देख बेटी, म्हारा बेटी बेटी करते मुंह नहीं सूखता, अर तन्ने कदे न्यू नहीं सोची जाए पाछे, अक भई ले यो म्हारा बाप सै, इसकी सेवा करूं या इसते इज्जत ते बात करूं। तू बाप सै, तू म्हारे टुकड़े पलण आळा सै। वाह बेटी वाह। आए, ए न्यू बता, वो भी तो मन्ने पाल पोस के ओड़ जोड़ करया सै, वो भी तो खवा प्या के ओड़ जोड़ करया है। ए तू भी तो तेरे माँ बाप ने पाली है, हैं? ए माँ बाप इतना दुख ठावे सै, वे न्यू ठाया करें के, अक उनने फिर अपनी औलाद ते न्यू सुनना पड़े कि तम पाप सो। तो कौन सा बड़ा काम कर दिया? सब बे करें सै। अर सुन मेरी बात बूढ़े, इस खाट पे बैठण की तेरी हैसियत ना सै, तू इस घर में नौकर की तरियां रहा कर, समझ गया? जबान ने सीधी कर ले, बाप सै म्हारा। ओ, तू भी के बोल रहा सै बीच में आके? तू भी म्हारे टुकड़े पड़ण आळा कुत्ता सै, कुत्ता। कोडे थाली ले रही है, कितने कुत्ते जमा दिए तने? सारे घर ना मैं जमावां हाँ। के जमाओ हो? ठीक। 18,000 रुपये तनख्वाह, डी ग्रुप में लाग रहा तेरा हस्बैंड। जो तेरे बरगी आ जा ना नास पाड़ी, जो भाई भाइयां का अमन पड़वा दे हैं। मेरे बरगी? तू कहना के चाहवे है, काले मुंह आले? बेटा, चुप हो जा तू, चुप हो जा। बाबू, सारा कुणबा गाभे पाड़ के रही ना, चुप भी हमें हो जावां। हाँ। हाँ, चुप रहे ना, दिन में इसे तारे दिखा दूंगी, कदे देखे नहीं होंगे तने। तेरे बरगी चंडाल जिस घर में पां टेक दे ना, तारे तो आपे दिख जाए उनने। मने बहुत देर हो ली तेरी बकवास सुनती है ना, मैं मिनट नहीं लाऊंगी, देख लिए फिर। न्यू मत कहिए बड्डे की शर्म ना करती है। और चंडाल होगी तेरी माँ रांड। बढ़िया। अरे ना बेटा, ये गलती माँ की कमी निकल जाएगी। लिकड़ जा आड़े तै। सलाद बना दूंगा। रुक जा। के रुक जा बाबा, के आ गया घर में? के आ गया भाई? ओड़ आ गया म्हारा, घर का ओड़ आ लिया। भांडे न्यारे टेकने पड़े बाबू ये तो। भाई, समझ में नहीं आ रही, के हो गया घर का रे। अरे शाणी, तेरी गैल मर जाता तो बढ़िया रहता रे। आप तो चली गई, ये दुख देखण खातर मन्ने छोड़ गई तू आड़े। क्या हो गया? इतनी देर होगी मन्ने आपकी बाट देखती है ना। अरे तो मैं काम ते जा रहा था यार, ये 24 घंटे घर ना बंद गिरूं के? मैं नू ना कहती 24 घंटे घर ना रहो। तो? जो न्यारे हो रहे ना, उन्हां नू कदे म्हारे घर में आने की कोई जरूरत ना है। अरे तो कुण आ गया, अपना न्यारा घर, न्यारे बारणे? तेरे बड्डे आला भाई, आज उसने मेरे ऊपर हाथ ठाया, वो भी बिन बात के। उसकी के मजाल है जो मेरी बहू पर हाथ ठाया? किमे न किमे कही होगी तने। बेरा था देख, मेरे ऊपर ही विश्वास कोना तने। इसे दिन खातर लाया था के तू मने इस घर में? नू कहा करता, मैं तेरे साथ रहूंगा, कदे भी तने छोड़ूंगा नहीं। मने नहीं बेरा था तू मेरे गैल नू करेगा। इसी किम्मे बात कोनी, ठीक है, जिसी तू सोचण लाग रही है। और बात भी के थी, छोटी सी तो थी। बाबू नू कही थी, बस चाय बना के दे दे। मन्ने चाय बना के दी, तो सीधा कप फेंक के मारा। चुप होगी, रो नहीं की पहली बात तो, ठीक सै। तो मेरी सौ बात की एक बात सुन ले, या तो इस घर में तेरा बाबू रहूगा या मैं रहूंगी। तन्ने सोचनी, तन्ने के करना, के ना करना, और जे घणी करेगा तो मैं अपना बैग ठा के अपने घर नै लिकड़ जाऊंगी। सुणे, मन्नै आज ती इसने कही ना, वो सारा काम करा, पर मैं मेरा घर उजड़ता ना देखूं, बाबू नै काढ दूंगा घर तै। के बात होगी जी, आज तो तावली आ गए खेत मां तै? किमे कोनी, खेत मां तै आया था, किमे सामान रह गया था, बेल सी उसकी। क्यां की बेल? मेज की बेल रह गई थी, और नीनै चला गया भाई कानी। फिर? और उड़ै तो अत्याचार हो रहा बाबू के ऊपर। वो बहुत बुरा हाल मचा रखा बाबू का तूने। तू ठीक कहवै थी, जिस टाइम आपां न्यारे होए ना, तो बाबू नै अपणे गेली ले आंदे। मैं तो पहले ही कहूँ थी, बाबू नै लेके चाल, अपणी धोरै रह लेगा। अरे जिसी चटनी रोटी आपां खावां थे, उसे बाबू खा लेता। बाबू नै के आपां न्यारा टाल के देवां थे। फिर भी सोचे पछताए हो के, आपका कसूर थोड़ी ना है। जब बाबू खुद ही नाट गया, कोनी जाऊं मैं थारी गैल, उस्से के रहूंगा, जब अगले का जी सै छोटणिया में। अरे, ये तो जगत तो होती आ रही है, औलाद चाहे कितनी हो, जी तो माँ बाप का छोटणिया में पाया करै। जी तो के है, बेचारा नू सोचै था कि नाम लिया रे, नया नया ब्याह होया है, किमे दाब दपड़ तै ढूंढ बस जा। लेकिन उन्नै तो बाबू की हालत इसी बणा राखी, नौकर तै भी भूंडी ढाल। बार बार में कुत्ता बोलै बाबू नै, बता। हैं? और के? अरे, इतना सब कुछ होण लग रहा था और तुम बाबू नै उड़ै छोड़ के आ गए, लेके कोनी आ सको थे गैल? आया तो कोनी, कही तो थी, मखा चाल नीनै चालांगे। के चालांगे, थमने तो कति बिरान माटी कर दी। तमन्ना है। उस लुगाई नै कति नू ऊध मचा राखी सै। के लिया है घर में, बेरा ए कोनी। और ठीक ताड़ै था बाबू उसनै उस दिन, मेरा बेरा ना माथे ही फूट रही थी। तमने तो सपोर्ट ले ली उसकी। पर छोटा भाई है, मान ले ठीक सै बस जागा। भाई बेशक छोटा और चाहे बड़ा, अर नू थोड़ी ना है, अगर कमावै सै तो वो गलत काम करण लग रहा था, तुम उसमें भी साथ दोगे उसका? गलत काम में तो के साथ दे दिया, ठीक सै, ले मालिक घर बस गया बेचारे का, मनपसंद बहू आ गई। देख ले मनपसंद नै के करे है। या तो मनपसंद खड़े तो नाश आ गई घर में। जिस दिन का पां टेक्या उस दिन का फूट मटीला उठण लग रहा। जरूरी ना है मनपसंद के अलावा ये घर बसाओगी। रंग रूप की चाहे किसी भी आ जाओ, जब बालक संस्कारी आ जाओ ना, तो घर नै स्वर्ग बना दिया करै। तगड़ा ए संस्कारी आ गया तो नरक का प्लाट कटेंगे अड़ै तो सारे ढूंढो। सही सै। और अपणे तै दे भी के राख्या है। ठीक सै, उनका राजी खुशी तै रहण लाग रहे थे, पर जिस हिसाब तै थम बताओ ना, स्याणा जी तो कोनी करदा बाबू नै उड़ै छोड़ दे एकले नै। छोड़ने का कोनी, बाबू तो लेना पड़ेगा। चल ना। तू जाके एक बार देख आ, वा चंडाली जांदी करा के आरओ पिला देगी। मेरा तो हाथ ठा के मन्नै चाल पड़ी, बाबू कानी थप्पड़ समावा। मैं तमन्ना नै कहूँ, मैं अर तमन्ना गैल चाल पड़ांगे। तमन्ना! के बेरा के कर रही है वा, सारे दिन वा टेंशन में रही जावे है। वो चाल एक बार पलाटां कानी जा के आवांगे। बेबे, न्यारे घर के न्यारे बारणे, अपणा के काम पलाटां कानी? बढ़िया, तेरी जीजी कहण लाग रही थी ना, इसके गेली चली जाए एक बार। उसने बाबू का नळ में लट दे रखा है। ये ठीक है, क्या है? चल, आओ। जाए होते को। हे राम, सद्बुद्धि दिए सबनै, और पहले चंडाली दे दे। अरे के कर रहा तू? अरे सुण तो सही, के कर रहा तू? लिकड़ जा बाबू, इस घर में तेरे खातर कोई जगह नहीं है। बाबू, बाबू, खड़े हो। या आ गई की चमची। ठा ले जा इसनै आड़े तै। शर्म आ थोड़ी, परे ले। अरे ना हो ले। तू परे ना हो ले, ठीक? ए बेटी, न्यू पे आकर है। गार में डला पैके चीटम चीटो, ए क्यां के चिपटो सो तम? हाँ, हम तो गार सां, रह ले सोना चांदी में जागी। चुप हो जा भीतर ने। गार सै तू गार, गार सै तू, जब भाई गोबर तो ल्या ठा के मेरे घर में। मेरी जिंदगी है ना कि गोबर। क्यां की जिंदगी? जिंदगी तेरे बाबू ने बनाई है, ठीक है? पाल पोस के बड़ा कर दिया। राख लो फिर, भुगत लियो, और भुगतोगे जिब बेरा ही पाट जाएगा, किसा क भला है हो। हम ना भुगतां, हमने तो बढ़िया म्हारा बाबू मिल जाएगा। भुगतण तै मैं दारू पीऊं सूं, बीड़ी पीऊं सूं, या मेरे में कोई और कमी सै गंदे आदमी? दारू बीड़ी पी ले ना, वा तो घणी ठीक थी, तेरे लक्षण कोनी घर में राखण जोगे। जुबान पे लगाम दे ले। देख लक्षण, मेरे लक्षणां में कमी बतावे सै। अरे तू ही गोबर न ल्या रहा ठा के, जो अपने माँ बाप की ना हुई, वो म्हारी के होगी? लिकड़ जा आड़े तै, अपनी शिकल भी ना दिखा दिए। बाबू ने कह गया बात। अरे तन्ने कहूँ था ना बाबू, जिस टाइम बना रहे म्हारे गेली हो ले, हैं? जब तो ना मैं छोटला करूंगा। बेटा, थारी गैल ना जाण का भी कारण था, मन्ने न्यू सोची, अरे तम पहले ही बेरोजगार रहो, थारा अपना ही गुजारा करना मुश्किल हो जाएगा, मैं थारे ऊपर बोझ क्यों बनूं? हो गया गुजारा? किसा बोझ? और माँ बाप के बालकां के ऊपर बोझ होया करे? और बेशक गरीब हो हम, चटनी रोटी तो मिलती थमने खाण ने। इन पे क्यां नै बोझ बनेगा, म्हारी छाती फूक ले आड़ै। फूक दूंगा तेरी छाती एक मिनट में, गेर के लाकड़ां में आग ला दूंगा सीधी। बात सुन ले। बाप ती किमे नहीं कह देगा, सुना रखी बाप। ले जा अपनी बन्नो नै और चल रे बाबू, घरां चालांगे। आ जाओ ने, क्यों सुनो इतनी? ऐसे के ला रही है भैया ही जरूरत नहीं। रह लूंगा, चल। गोली खा के मरेगा? किमे बात कोनी बाबू, हो जा रहा माड़ी मोटी। चल रहे और तेरा बेटे दो दो, तू टेंशन ले रहा है। हमने कही थी पहला बाबू तै, बाबू उस घर में मत जा। आराम तै चौधर, तेरा मूछां नै फुला गी। जमा पना की, रो ना। अच्छे दिन भी आवेंगे अपने। बुरा टाइम के बाद अच्छा टाइम आया करे। किमे बात कोनी। क्यों रो इब? इब रोण तै के फायदा होगा, बता? तने बेरा है ना, एक लुगाई संपूर्ण जब होया करे, जब वा माँ बन जा। अर यो सुख मैं तने दे कोन सकती। कोई दिक्कत कोनी, जो कर्मां में लिखा है ना, वो ए तो बनेगा, इस तै ऊपर किम्मे ना हो सका। यो सब कुछ ना मन्ने मेरे हाथां करया है। जे घर तै ना बाबू नै काढती, ना इतना परिवार में पाड़ दिवाड़े करूँ, तो के बेरा भगवान मन्ने एक बालक दे दे। स्याणी, या बात तो तने पहली सोचनी चाहिए थी। अब पछताए होत क्या, जब चिड़िया चुग गई खेत। सही कहो आप, गलती हो रही है मेरे पे बहुत बड़ी, और वाए सजा मैं भुगतन लाग रही हूँ। मैं नू कहूँ थी, देख लो ना बाबू तै बात करके, जे अपने धोरै आ जा, मैं पायां में पड़ जांगी, मैं कुछ भी करने तैयार हूँ, पर बाबू नै लिया। देख स्याणी, मैं तो जाऊं कोनी, ना बाबू तै आप ही मांगां गलती, तन्नै जो करना हो किम्मे कर।